बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम डियर स्टूडेंट। अॼु असां इस्लामियात 9th ऐं 10th क्लास जी जेको सेकेंड सेमेस्टर आहे जंहिंमें मुख़्तलिफ़ हदीसूं ज़िक्र आहिनि उहे पढ़ी रहिया आहियूं। जॾहिं 2 हदीसूं उन्हनि जो तर्जुमो ऐं वज़ाहत असां पढ़ी चुका आहियूं। अॼु असांजी हदीस नंबर 3 आहे जेका इंतिहाई मशहूर ऐं इंतिहाई अहम हदीस आहे। अल्लाह जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फरमान ऐं अल्लाह जे प्यारे पैगंबर खां ये हदीस रिवायत करण वारा सैयदना उस्मान गनी रज़ी अल्लाहु ताला अन्हु आहिनि। फरमाइनि था क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अल्लाह जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो, खैरुकुम मन तअल्लमल क़ुरआन व अल्लमह। खैरुकुम तव्हां में सब खां भलो, तव्हां में सब खां अज़ीम, तव्हां में सब खां बहितरीन, सब खां बहितर, सब खां आला उहो शख़्स आहे। मन उहो शख़्स आहे तअल्लमल क़ुरआन व अल्लमह, जेको पाण क़ुरान पाक सिखे थो, पढ़े थो, व अल्लमहु ऐं ॿियनि खे सेखारे थो ऐं ॿियनि ताईं तालीम पहुचाए थो। ही इंतिहाई हिकु अज़ीम ज़िम्मेदारी आहे। क़ुरान पाक खे पढ़णु, क़ुरान पाक खे सम्झणु, क़ुरान पाक ते अमल करणु ऐं उन खां पोइ इहा ई तालीम ॿियनि ताईं पहुचाइणु, ॿियनि खे पढ़ाइणु, ॿियनि खे इहो इल्मु ॾियणु, इहो इंतिहाई हिकु अज़ीम कमु आहे। ऐं दुनिया जे अंदरि सभ खां अफ़ज़ल माण्हू उहो आहे जेको क़ुरान पाक पाण पढ़े थो या क़ुरान पाक पढ़ाए थो, क़ुरान पाक ते पाण अमल करे थो ऐं अॻिते हुन जे अमल करण जी तरग़ीब ॾिए थो। इहो इंतिहाई अज़ीम शान इंसान आहे, तमामु भलो इंसान आहे अल्लाह जी नज़र में ऐं अल्लाह जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी नज़र में। हूअं बि ही पूरी जी पूरी दुनिया, दुनिया जूं रंगीनियूं, दुनिया जो ठाठ बाट, हे दुनिया जूं जेके चमकंदड़ शयूं ॾिसण में अचनि थियूं, इन्हनि जो इंसान जे मक़सद सां को बि ताल्लुक़ न आहे। दुनिया जे अंदरि इल्मु हासिल करण वारा ऐं इल्मु ॾियण वारा, पढ़ण वारा ऐं पढ़ाइण वारा, इहे इंतिहाई हिकु मुअज़्ज़ज़ इंसान लिखिया वञनि था। ऐं इन्हनि इंसान जे मथां अल्लाह पाक जी रहमत ऐं अल्लाह सुब्हानहु व तआला जो फज़ल ऐं महिरबानी हमेशह हिननि खे शामिल हाल रहे थी, जेके पढ़नि था ऐं पढ़ाइनि था ऐं जंहिंजो ताल्लुक़ अल्लाह सुब्हानहु व तआला सां वञी करे जुड़े थो। त हिन हदीस जो जेको मफ़हूम आहे उहो इहो आहे त सभ खां बहितरीन इंसान उहो आहे जेको क़ुरान पाक पढ़े ऐं क़ुरान पाक पढ़ाए। छो त हीअ बहितरीन किताब आहे, अल्लाह पाक जो किताब, आसमानी किताब, जेको आख़िरी किताब आहे इंसानियत जी हिदायत जे लाइ। जेको पढ़ंदो, हिन ते अमल कंदो ऐं अॻिते पढ़ाईंदो त उहो ज़िंदगी में दुनिया ऐं आख़िरत में कामयाबी माणींदो। अॼु असां इन हदीस जी जेको तर्जुमो ऐं वज़ाहत आहे हिते ई बसि कंदासीं। इंशाअल्लाह अज़ीज़ ॿिए लेक्चर में तव्हां सां हिकिड़ी ॿी हदीस सां मिलंदासीं इंशाअल्लाह। अल्लाह हाफ़िज़।